जोहार जम्मा संगी बगरिन। दव पुथी रई। चाड़े चाड़े नीम लाइव बरा। चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो। Julie, good evening. नवीन भगत, जय धर्मे। और बेड़ा गुट्ठी तो बग्गे मल रात रई संगी बगरो, तो बेड़ा गुट्ठी मल उरखा ओंगे, लेकिन जे बेड़ा उरखा ओंगे अइय्यम नाम एरोत। और गुचा एवंदा बग्गे बरचका रई, एवंदा बग्गे, है मतलब बेड़ा एकदम एको मल ख़क्खरी, और अइय्यम नमा गे हुरमी नलख नन्ना रात रई, और गुचा नाम ओरे नन्दत, है मला। तो जमोरिन दव पुतबेरी ओंगोन और जोहार। अब गुचा नाम मेन्ता एरदत संगी बगरो। नंदमनी जोहार। तो जमोरिन जोहार। अब गुचा नाम ओरे नन्दत। अनिमा टोप्पो, गुड इवनिंग। नम्है एरा पहला नंबर ता मेन्ता रई। अगर मेन्ता गुट्ठी दव कुना मल एथरो संगी बगरो होले, एंग्है सड्डन नीम दव कुना मेन्ना गे चिहुट ननके, है मला। नम्है पहला नंबर ता मेन्ता रई इन्नता, नानी गही मानी खीरी नेखय टूड़का पुथी तली। नानी गही मानी खीरी नेखय टूड़का पुथी तली। ऑप्शन रई डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर नारायण भगत और प्रोफेसर ब्रज बिहारी कुमार। तो ईद नेखय टूड़का पुथी तली संगी बगरो, कमेंट ननके। जत्या उराँव दव पुतबेरी बअर कादस, दव पुतबेरी। तो नेखय टूड़का पुथी तली कमेंट ननके, A मनो, B मनो, C मनो, जे भी मनो निमा गे, नीम तंगआ हिसाब करे कमेंट नन्ना गे चिहुट ननके। उषा दव पुतबेरी बआ लगी। चले, नानी गही मानी खीरी नेखय टूड़का पुथी तली। ऑप्शन रई नम्है डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर नारायण भगत और प्रोफेसर ब्रज बिहारी। तो नम्है पहला गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, और जोक जोक निमा गे उतारा भी कमेंट ननर तो होरमर ख़ेक्खन एकदम टाइपिंग नना गे सपड़ारआ कुइका रअके। एकासे का अक्कुन एरा। नम्है नानी गही मानी खीरी नेखय टूड़का पुथी हिकी, तो इदिगही मानिम उतारा मनो कालो नम्है, सुषमा टोप्पो जोहार। तो इदिगही नम्है मानिम उतारा मनो कालो C संगी बगरो, नेखय टूड़का पुथी हिकी, तो डॉक्टर नारायण भगतस गही। अब नीम कमेंट नना की तेंगके संगी बगरो, का ईद एका ईस्वी चान नू ई पुथी बीड़रा। अदिन कमेंट नना की तेंगा, नानी गही मानी खीरी नेखय टूड़का पुथी तली, तो ई तो डॉक्टर नारायण भगतस गही पुथी टूड़का तली, पहें ईद बीड़रा एका ईस्वी चान, अदिन कमेंट ननके। 1 गही C, Vijay Tigga, दव पुतबेरी। ईद बीड़रा एका ईस्वी चान, अदिन कमेंट ननके संगी बगरो। कमेंट ननके। तो ईद बीड़रा संगी बगरो 2013 ईस्वी चान नू, है मला। उषा गही उतारा बरआ लगी 2013 ईस्वी चान नू ईद बीड़रा ई पुथी, है मला। अन्नेम नम्है नीम कमेंट ननके संगी बगरो, नम्है डॉक्टर हरि उराँवस रअदस, ईस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा, अदिन कमेंट नना की तेंगके तो। नम्है डॉक्टर हरि उराँव साहेबस रअदस, ईस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा, अदिन कमेंट नना की तेंगके। तो 2013 बरआ लगी एरा लगदन, जूली गही भी, नवीन भगतस गही भी, जेक निम्है मानिम उतारा बरआ लगी। अब नीम कमेंट ननके संगी बगरो, डॉक्टर हरि उराँवस गही कुन्दुरना ईस्वी चान कमेंट नना तो। डॉक्टर हरि उराँव साहेबस गही कुन्दुरना उल्ला कमेंट नना संगी बगरो, ईस्वी चान कमेंट नना नीम। चले, तनी सॉकेट, सॉकेट नू एरालदन एन 1959 बरआ लगी सुषमा टोप्पो गही। और कमेंट ननके संगी बगरो। 2, 3, 2 तारीख, तीसरा महीना, 1959। तो अके दव उतारा बरआ लगी 1959। हाँ, मानिम 1959 भी कमेंट नना हेलरकदर तो नीम अख़आ हेलरकदर, एन घोखआ हेलरकदर है ला। तो अन्नेम नाम अब गुचा मुन्दा एरदत गुचा, तीसरा नंबर एरदत संगी बगरो। छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज नेखय खोजका अरा टूड़का पुथी तली। छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज नेखय खोजका अरा टूड़का पुथी तली। ऑप्शन डी, डॉक्टर नारायण भगत, डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर बिस्प निर्मल मिंज और अल्बिनुस मिंज। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। हाँ, 1959 मानिम उतारा मनो कालो। लग्गा लगी एंग्है सड्डा निम्है गुसन ख़ोख़ा ख़ोख़ा काला लगी, अदी चड्डी निम्है जे उतारा रहत रई आद ढेरे देर नू बरआ लगी। एन दूसरा नंबर चिलके रकन और निम्है अक्कुन जता बरते रई एरालदन उतारा 1959। छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज, मुकेश उराँव, जोहार। उषा भी बआल डॉक्टर नारायण भगत। हाँ, डॉक्टर नारायण भगत इदी गही मानिम उतारा अधिक मनो कालो, इदी गही नना दूसरा नंबर, छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज नेखय खोजका अरा टूड़का पुथी तली। तो दूसरा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो उतारा बरचकी रई एरा कदन डॉक्टर नारायण भगत। नारायण भगत। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, नेखय टूड़का पुथी तली, तो डॉक्टर नारायण भगतस गही पुथी तली, और ईद एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, तो ईद भी ई पुथी 2014 ईस्वी चान नू बीड़रा है मला, ई पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद 2014 ईस्वी चान नू बीड़रा। अन्नेम नाम तीसरा नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, सुषमा टोप्पो भी डॉक्टर नारायण भगत बरआ लगी मानिम उतारा। अन्नेम नाम तीसरा नंबर ता एरदत संगी बगरो, कुँड़ुख़ पुरखर गही लूरगर कत्था, मुहावरे एवं कहावतें नेखय टूड़का पुथी तली। कुँड़ुख़ पुरखर गही लूरगर कत्था, मुहावरे एवं कहावतें नेखय टूड़का पुथी तली। ऑप्शन रई, आह्लाद तिर्की, प्रोफेसर महावीर उराँव, भिखु तिर्की और तेज कुमार टोप्पो। कुँड़ुख़ पुरखर गही लूरगर कत्था, मुहावरे एवं कहावतें नेखय टूड़का तली संगी बगरो, आह्लाद तिर्कीस गही, प्रोफेसर महावीर उराँव, भिखु तिर्की या तेज कुमार टोप्पो। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो तीसरा गही संगी बगरो, तीसरा गही नम्है मानिम उतारा मनो कालो C मनो कालो, जे कि निम्है जम्मो संगी बगर गे एरालदन एन मानिम उतारा बरआ लगी। कुँड़ुख़ पुरखर गही लूरगर कत्था, मुहावरे एवं कहावतें नेखय टूड़का तली, तो ईद भिखु तिर्कीस गही टूड़का तली संगी बगरो। है मला, दव पुतबेरी अनिमा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है भिखु तिर्की। और ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद संगी बगरो 2015 ईस्वी चान नू बीड़रा। ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, 2015 ईस्वी चान नू। दव मल एथरआ लगी सर, इन्ना एकासे नीम एडजस्ट ननके, एंग्है सड्डन मेनके, है मला। तो अन्नेम नाम गुचा मुन्दा एरदत संगी बगरो नाम। अन्नेम नाम गुचा मुन्दा एरदत, चौथा नंबर एरदत नाम। चौथा नंबर एरदत, कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास नेखय टूड़का पुथी तली। कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास नेखय टूड़का पुथी तली। ऑप्शन रई प्रोफेसर महेश भगत, डॉक्टर नारायण भगत, प्रोफेसर हरि उराँव और प्रोफेसर महावीर उराँव। तो ईद नेखय टूड़का पुथी तली संगी बगरो कमेंट ननके। नीलिमा टोप्पो, गुड इवनिंग। कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास नेखय टूड़का पुथी तली, प्रोफेसर महेश भगत, डॉक्टर नारायण भगत, कि प्रोफेसर हरि उराँव, कि प्रोफेसर महावीर उराँव। तो प्रोफेसर महेश भगत बरआ लगी एरा लगदन उतारा निम्है जमुर गही। तो कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास नेखय टूड़का पुथी तली। तो ईद नम्है चौथा नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। रेखा कुमारी, गुड इवनिंग। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, लिटिल आयुष दव पुतबेरी, A मनो कालो है मला, प्रोफेसर महेश भगत, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो प्रोफेसर महेश भगत। और एका ईस्वी चान नू बीड़ा संगी बगरो, तो ईद 2016 ईस्वी चान नू बीड़रा है मला, एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 2016 ईस्वी चान नू। इदी गही मानिम उतारा नम्है 2016 मनो कालो। विनीता कुमारी दव पुतबेरी। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत संगी बगरो, है मला। पाँचवा नंबर नाम एरदत, पाँचवा नंबर, सिनगी दई अतखा एका अड्डा ती उरखी। सिनगी दई अतखा एका अड्डा ती उरखी संगी बगरो। कलकत्ता, दिल्ली, रोहतासगढ़, राँची। सिनगी दई अतखा एका अड्डा ती उरखी। कलकत्ता, दिल्ली और रोहतासगढ़, राँची। पाँचवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। तो B बरआ लगी एरा हेलरकदन जम्मो संगी बगर गही। सिनगी दई अतखा एका अड्डा ती उरखी। तो अकय दव दिल्ली बरआ लगी निम्है जम्मो मानिम उतारा। अब नीम तेंगा संगी बगरो, इदिन ने उथरी, इदिक तो मानिम उतारा मनो कालो एका अड्डा ती उरखी तो दिल्ली ती। इदिन ने उथरी, अरा एका ईस्वी चान ती हनी बीड़ना ओरे मंजकी रई, उरखना ओरे मंजकी रई, नीम कमेंट नना की तेंगके, ने उथरी और एका ईस्वी चान ती ईद बीड़ना उरखना ओरे मंजकी रई। पाँचवा की B बरआ लगी, हाँ, पाँचवा की B मानिम उतारा मनो कालो। और नीम तेंगा इदिन ने उथरी और एका ईस्वी चान ती बीड़ना उरखना ओरे मंजकी रई। राँची हूँ बरआ लगी, पहें इदिक राँची मानिम उतारा गा मल मनो, इदिक मानिम उतारा मनो कालो B। और ई तनी इम्पोर्टेंट रई संगी बगरो, इदिन निमा गे मेद्दो नू उइना लेहोना रई है मला। सिनगी दई अतखा एका अड्डा ती उरखी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो दिल्ली ती उरखी, एका अड्डा ती, दिल्ली ती। और इदिन ने उथरी संगी बगरो, तो सुषमा कुमारी गही बरआ लगी कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी, पहें इदी गही मानिम उतारा मनो कालो ने उथरी, तो महली लिविनस तिर्कीस ओथरदस है मला। ने उथरी, महली लिविनस तिर्कीस ओथरदस और एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद बीड़रा 1986 ईस्वी चान नू संगी बगरो। हाँ, उषा गही मानिम उतारा बरचा एरा लगदन, महली लिविनस तिर्की और एका ईस्वी चान नू, तो 1986 ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो। नीम JSSC CGL गही तैयारी नना हेलरकदर, तो ई कुँड़ुख़ नम्है ई सब्जेक्ट, अदिन ई बग्गे भी इजी मल्ला लेहोना है मला, इदिन निमा गे एकदम पूरा भितरे ती कोरआ की बचना रई, है मला, पूरा भितरे ती कोरआ की बचना रई। जैसे अक्कुन नाम एरदत करम, करम गही बारे नू भी एरदत संगी बगरो, कि नाम एन्दरा करम मनवादत और करम डंडी एरा हेलरकदत, लेकिन करम नाम एन्देर गे मनवादत मला, अदिन भी अख़ोत कालोत होले नमा गे और दव मनो कालो, काहे कि अइय्या एस्ते मेन्ता मेनो चो, अदी गही कोई गारंटी मल रअत रई, है मला। अब करम गही खीरी, करम गही खीरिन भी अख़ना मनो नमा गे दव कुना, उसके बाद जा करके आसान मनो, इजी मनो। लेकिन कोई बात मल, अइय्या एन जा बग्गे करे मनो अदिन। अन्नेम गुचा नाम एरदत, मुन्दा एरदत संगी बगरो। अब ई पाँचवा नंबर डाउट खत्म मंजा केरा निम्है मुंजरा केरा। सिनगी दई अतखा एका अड्डा ती उरखी, तो दिल्ली ती उरखी, ने उथरी, तो महली लिविनस तिर्कीस, और एका ईस्वी चान बीड़रा, तो ईद बीड़रा 1986 ईस्वी चान। अन्नेम छठा नंबर एरदत संगी बगरो, 6 नंबर, कुँड़ुख़ साहित्य संस्कृति संस्था दिल्ली ती एका अतखा कागद उरखी। कुँड़ुख़ साहित्य संस्कृति संस्था दिल्ली ती एका अतखा कागद उरखी। एजरआ, बकपुन, नाम कुँड़ुख़त, सिनगी दई। तो एका अतखा उरखी संगी बगरो, अदिन कमेंट नन्नर निमा गे। कुँड़ुख़ साहित्य संस्कृति संस्था दिल्ली ती एका अतखा कागद उरखी। एजरआ, बकपुन, नाम कुँड़ुख़त, सिनगी दई। तो निमा गे जामो संगी बगर गे कमेंट नन्ना संगी बगरो एरा इसन। उतारा मतलब दव चाहे मलदव उतारा नन्ते रओर होले निमा गे हैबिट बनो कालो और दव नना गे है मला। तो चले जामोर गे एरा लगदन D, D बरआ, केरमे केरमे बरई। बुझुवल बदन लेखा से पूरा निम्है स्पीड नू उतारा बरई। अन्नेम स्पीड नू उतारा बरना चाही। कुँड़ुख़ साहित्य सांस्कृतिक संस्था दिल्ली ती एका अतखा कागद उरखी, तो तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो, D मनो कालो इदी ही नम्है सिनगी दई, है मला। और छठा गही नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो? D मनो कालो सिनगी दई। और इस्ते उरखी गा अदिन एरते रअदर नीम, हनी सवाल नुम टूड़चका रई दिल्ली, हनी मेन्ता नुम, है मला। अन्नेम नाम गुचा मुन्दा एरदत संगी बगरो। चले इसन सातवाँ नंबर एरदत नाम गुचा, 7 नंबर। एजरा अतखा कागद एका अड्डा ती उरखी तेंगा। एजरा अतखा कागद एका अतखा ती उरखी तेंगा। असम, छत्तीसगढ़, दिल्ली, मध्य प्रदेश। एजरा अतखा कागद एका अड्डा ती उरखी। ऑप्शन रई असम, छत्तीसगढ़, दिल्ली, मध्य प्रदेश। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना रई निमा गे। 7 गही नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो अदिन कमेंट नना रई। 7 गही B बरआ लगी एरा हेलरकदन निम्है एन। छत्तीसगढ़, सुषमा टोप्पो गही बरआ लगी, सुषमा कुमारी गही भी 7 गही एरा लगदन छत्तीसगढ़ बरआ लगी। उषा गही भी 7 गही B बरआ लगी। तो अकय दव ईद संगी बगरो एजरा अतखा कागद एका अड्डा ती उरखी, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो B मनो कालो, छत्तीसगढ़ ती उरखी काली। छत्तीसगढ़ ती उरखी। और इदिन ने ओथरआ लगिया, तो इदिन ओथरआ लगिया संगी बगरो सर्जियस मिंज। ने ओथरआ लगिया, तो सर्जियस मिंज सारस ओथरआ लगियस। रेखा बेक जोहार। अन्नेम नाम गुचा 8वाँ नंबर एरदत संगी बगरो, 8वाँ नंबर। सरना फूल अतखा कागद एका अड्डा ती उरखी। सरना फूल अतखा कागद एका अड्डा ती उरखी। गुमला, लोहरदगा, राँची, पलामू। तो नम्है 8 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना रई निमा गे। सरना फूल अतखा कागद एका अड्डा ती उरखी। तो गुमला, लोहरदगा, लाइव चरित शॉर्ट्स। जय धरम बालदस, जय धरम। 8वाँ नंबर, सरना फूल अतखा कागद एका अड्डा ती उरखी। ऑप्शन रई गुमला, लोहरदगा, राँची, पलामू। तो नम्है 8वाँ नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, राँची, है मला। सरना फूल अतखा कागद एका अड्डा ती उरखी, तो ईद उरखी संगी बगरो राँची ती उरखी, है मला, एका अड्डा ती उरखी, राँची ती। और इदिन ने ओथरी संगी बगरो अदिन भी कमेंट ननके चिके, इदिन ने ओथरी सरना फूल अतखा कागद ने ओथरी भी कमेंट ननके तेंगके नीम। ने ओथरी अदिन भी कमेंट ननके तेंगके। तो इदिन ओथरदस संगी बगरो नम्है डॉक्टर हरि उराँव साहेबस ओथरदस, है मला। ने ओथरी तो डॉक्टर हरि उराँव साहेबस ओथरदस। बगरो 9वाँ नंबर, सरना नवयुवक संघ राँची नीलिमा टोप्पो, डॉक्टर हरि उराँव और महेश भगतस। हाँ, अब इबड़र एड़ो झनर गही उरखी बआ ओंगदत। तो सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। अन्नेम 9वाँ नंबर एरा गुचा नाम सरना नवयुवक संघ, हाँ, हरि उराँव, अकय दव मानिम उतारा मनो कालो हरि उराँव। सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। सिनगी दई, नाम कुँड़ुख़र, कुँड़ुख़ डहरे, सरना फूल। तो सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। सिनगी दई, नाम कुँड़ुख़र, कुँड़ुख़ डहरे, सरना फूल। डॉक्टर हरि उराँव, जूली कुमारी गही मानिम उतारा मनो कालो। तो 9 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो D मनो कालो, एका ता ख़क्खा काज उरखी सरना फूल, सा से सरना नवयुवक संघ भी और उरखी भी सरना फूल दिम उरखी, है मला, एन्दरा ता ख़क्खा काज उरखी सरना फूल दिम उरखी। और एका ईस्वी चान ती ईद बिड़रा संगी बगरो, तो ईद बिड़रा 1987 ईस्वी चान ती, है मला, ईद एका ईस्वी चान ती, तो 1987 ईस्वी चान ती ओरे मंजकी रई, बिड़ना ओरे मंजकी रई। अन्नेम नाम एरदत गुचा 10वाँ नंबर नू, सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका ता ख़क्खा काज उरखी, फिर ओन्टा इसन और ओन्टा एरा अन्नेम रई मेन्ता इसन, और अक्कुन इसन दूसरा, 1987 ईस्वी चान, अकय दव मानिम उतारा बरआ लगी। 10वाँ नंबर एरा, सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका ता ख़क्खा काज उरखी, और एका रओ, तो 10 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। ऑप्शन रई, कुँड़ुख़ डहरे, अखड़ा, धुमकुड़िया, बकपुन। सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका ता ख़क्खा काज उरखी, कुँड़ुख़ डहरे, अखड़ा, धुमकुड़िया, बकपुन। तो 10 गे एरालदन निम्है D बरआ लगी एरालदन बकपुन और C हूँ बरआ लगी एरालदन एन धुमकुड़िया। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 10 गही नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो, तो नम्है D मनो कालो बकपुन, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही एरालदन मानिम उतारा बरआ लगी। एन्नेम बचते रअनर संगी बगरो, है मला, एन्नेम बचते रअनर ई मोधरना फोधरना हुरमी, कम से कम एन्ने केरमी केरमी एरते रओर होले, आद याद मनते रओ, मेद्द नू बरते रओ। अन्नेम एरदत नाम संगी बगरो 11 नंबर, धुमकुड़िया अतखा उरखा लगिया। तो धुमकुड़िया अतखा उरखा लगिया, एस्ते उरखा लगिया, कांके, गुमला, सिमडेगा, लोहरदगा। तो धुमकुड़िया अतखा उरखा लगिया, कांके, गुमला, सिमडेगा, लोहरदगा। तो 11 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नन्ना रई जामोर गे। एरालदन, प्रदीप उराँवस गही उतारा बरआ लगी कांके। धुमकुड़िया अतखा उरखा लगिया संगी बगरो एस्ते, कांके, गुमला, सिमडेगा, लोहरदगा। और नीकिम नीकिम पूरा कमेंट नन्ना गे चिहुट ननके संगी बगरो का ने ओथरआ लगिया और एका ईस्वी चान ती बिड़ना ओरे मंजा। इदिन भी कमेंट ननके चिके नीकिम अख़ोर होले। लोहरदगा हूँ बरआ लगी, लेकिन अकय दव खुसमारना कत्था लग्गा लगी का ढेर बग्गे संगी बगर गही भी मानिम उतारा बरआ लगी। धुमकुड़िया अतखा कागद एस्ते उरखा लगिया, तो ईद उरखा लगिया संगी बगरो A मनो कालो कांके ती उरखा लगिया, है मला, एस्ते उरखा लगिया कांके ती, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। लेकिन इदिन भी कमेंट नना संगी बगरो पहें ने ओथरआ लगिया और एका ईस्वी चान ती बिड़ना ओरे मंजकी रई। अदिन हूँ कमेंट ननके। नीलिमा टोप्पो गही 1949 ती बरआ हेलरकी। और नीकिम जामो संगी बगर कमेंट ना। अंट खाखा जूलियस हला तिर्की हूँ बरआ लगी एरालदन एन। और कमेंट ना संगी बगरो। आला तिर्की 1949 से 1952। तो उषा ही बरचा एन्ने मानिम उतारा। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, आला तिर्की 1949 से 1952 गूटी ईद बिड़ना ओरे मंजकी रई, है मला। तो बिड़रा। तो अकय दव निम्है जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरचा ईरकन एन, है मला। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत संगी बगरो, 12 नंबर एरदत नाम, 12 नंबर बिड़दो बक तेंगा। तो बिड़दो बक तेंगना रई। चोना गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट नना तेंगा। बिड़त सेब्बा रई, लेकिन सेब्बा रई माने नमा गे 6 नंबर गोल मल्ला नन्ना चिन्हा, है मला, अख़ना रई। बिड़दो बक तेंगना संगी बगरो, चोना गही बिड़दो बक तेंगा तो एन्दरा मनो कालो से, चोना गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, केच्चका, खइका, खतरना, खुड़ती। चोना गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो। ओक्कना बरआ लगी एरालदन एन सुषमा टोप्पो गही। चोना गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, 12 गही C बरआ लगी एरालदन एन। और D हूँ बरआ लगी, खुड़ती हूँ बरआ लगी एरालदन एन। तो आदिम बआलदन इबड़द नम्है जे टॉपिक रई अइय्या रई, और सेब्बा रई इदी चलते खतरना मनो कालो, है मला, एन्दरा मनो कालो खतरना, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा, खतरना मनो कालो। अन्नेम इसन नीम इसन 1 नंबर नू इसन ऑप्शन रई संगी बगरो एरा लगदन एन, केचका। केचका गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो तेंगा। केचका गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो कमेंट नना तो। 1 नंबर नू नम्है रई केचका। तो केचका गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो अदिन कमेंट नना। केचका गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो अदिन कमेंट नना संगी बगरो। मुरुख सेब्बा रई, हाँ मला, इसे मा कि मुरुख ओत्था रई से। हाँ, तो अके दव निम्है जमुर गही एरा लगदन बारिम उतारा बरआ लगी, केचका गही बिड़दो बक मनो कालो, उज्जना मनो कालो, है मला, उज्जका, उज्जना, एन्ने बआ ओंगदर नीम, है मला। तो इदी गही मानिम उतारा उज्जना मनो कालो, उज्जका। जे निम्है जमुर गही एरा लगदन मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नीम कमेंट नना संगी बगरो B, खइका गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो। खइका गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, अदिन कमेंट नन्ना रई निमा गे जमुर गे। खइका गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो। खइका गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, अदिन तेंगना रई। तो अके दव खेना। हाँ, अब इदिन भी निमा गे तनी बढ़िया से टूड़ना रई खेना, नहीं तो एन खेना मतलब उज्जना और खेना, ई खेना बुझुरओन कालोन। पहें नीम ठीक, नीम बुझवाना गही चिहुट नंजकर आदिम, अके दव रई खेना मतलब कच्चा वाला खेना, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो। अब नीम गुचा D number गही उतारा नना दिम चिआ, D number नम्है खुड़ती, खुड़ती गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, अदिन भी कमेंट नना की तेंगा चिआ। खुड़ती गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, अदिन हूँ कमेंट नना की तेंगा चिआ संगी बगरो। प्रमोद उराँवस गही बरआ लगी एरा लगदन एन लोहाड़ी, और नीकिम जमुर संगी बगर कमेंट नना। तो अकय दव, इदी गही मनो कालो, खुड़ती गही मनो कालो लोहाड़ी, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, अकय दव। पैरी, पैरी मा मनो कालो, पैरी असन ऑप्शन नू चिच्चका रओ, इसलिए कंफ्यूजन मल्ला मन्ना, लोहाड़ी मनो कालो, है मला। खुड़ती लोहाड़ी। गुचा, अब अन्नेम नाम मुन्दा एरदत संगी बगरो, मुन्दा एरदत गुचा, 13 नंबर एरदत नाम, 13 नंबर, बीर बुधु भक्तस गही कुन्दुरना उल्ला तली। बीर बुधु भक्तस गही कुन्दुरना उल्ला एका उल्ला तली संगी बगरो, तेंगा कमेंट नना की, 16 अक्टूबर 1959। तो बीर बुधु भक्तस गही एका ईस्वी चान नू हनी मंजकी रई। 13 गही C रई, 17 फरवरी 1792 उतारा बरआ लगी एरा लगदन अमर उराँवस गही। प्रमोद उराँवस गही 1792, अकय दव मानिम संगी बगरो। और चले, बीर बुधु भक्तस गही तो कुन्दुरना उल्ला 17 फरवरी 1792 रई। पहें मुंजुरना उल्ला एवंदा रई संगी बगरो, कमेंट नना की तेंगके, मुंजुरना उल्ला एन्दरा एकदा रई, बीर बुधु भक्तस गही मुंजुरना उल्ला कमेंट ननके ईस्वी चान। बीर बुधु भक्तस गही मुंजुरना उल्ला ईस्वी चान कमेंट ननके, 1832 बरआ लगी एरा लगदन एन। हाँ, कमेंट ननके। चले, एरा लगदन उतारा बरआ लगी। तो अकय दव आस गही मुंजुरना उल्ला संगी बगरो, सुषमा टोप्पो गही 13 फरवरी बरआ लगी। तो ई कंफ्यूजन कटे दूर नंदा चिदन संगी बगरो, एंग्है इसन टूड़ना नू मिस्टेक रई, है मला, इसन ऑप्शन A नू रई, 13 फरवरी रई, है मला, लेकिन 13 फरवरी मा मनो, इसन 14 फरवरी 1832 मनो कालो, है मला, 14 फरवरी 1832 मनो कालो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, 14 फरवरी 1832। इदी गही मानिम उतारा मनो कालो। चले, अब इसन अन्नेम इसन और ओन्टा एरा लगदन संगी बगरो, इसन B number नू रई एरा लगदन सितंबर 1888। नवीन भगत बअर हेलरकदस कि 13/2/1832। तो 14 फरवरी ननके चिके असन, है मला, 14 फरवरी नू। अन्नेम B number गुचा एरदत नाम, B number सितंबर 1888। इया नेखय कुन्दुरना मंजकी संगी बगरो अदिन कमेंट नना की तेंगा। B number सितंबर 1888 नू नेखय कुन्दुरना मंजकी संगी बगरो अदिन कमेंट नना की तेंगा नीम। सितंबर 1888। जतरा भगत बरआ ली, जतरा टाना भगत, जतरा भगत, जतरा टाना भगत। तो अके दव निम्है जमुर की मानिम उतारा बरचा, इदी मानिम उतारा मनो कालो नम्है संगी बगरो, जतरा टाना भगत, जेक निम्है जमुर की मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम C option भी रई नम्है एरालदन एन, 16 अक्टूबर 1959, 16 अक्टूबर 1959, इय्या नेखय कुन्दुरना मंजा अदिन कमेंट नना की तेंगके। निमन खूब धरी एन मेहनत नन्तोन, है मला, बिना मेहनत गही खंजपा मल ख़क्खरी। अदी चलते निमन एन खाली एन तो नेन गा खाली मेन्दन एन और नीम तेंगदर। तो जैसी बात रई निम्है एकदम पूरा मेद्दो गही यूज मना हेलरकी रई, है मला। चले, C number इदा ऑप्शन एरा नीम। पुथी नू रई 13/2/1832 मुंजुरना उल्ला, है मला। अच्छा, एरके ऑप्शन के हिसाब ननके, है मला, एकसन मेसकन 14 फरवरी भी ख़क्खरी, अदी चलते बाचका रअदन एन कि 14 फरवरी, एकसन मेसकन 14 फरवरी भी ख़क्खरी, है मला। अब एन्देर बआ ओंगदय, अब एका पुथी नू एन्ने रई, एका पुथी नू अन्ने रई। नाम तो अब ईरका मल कदन से जे कंफर्म तेंगोत। ऑप्शन के हिसाब करे एरके। अन्नेम 16 अक्टूबर 1959, एका हन्नी साहेबस गही हन्नी कुन्दुरना उल्ला हिकी। तो महेश भगत एरालदन बरआ हेलरकी निम्है जमुर गही। और नेखय दी 16 अक्टूबर 1959। और नेखय दिम संगी बगरो कमेंट नना। खाली निम्है तीन चार झना आलर ही कमेंट बरई, एकासे मनो नीम 30 झना आलर रअदर इसन अक्कुन 30 झना। 30 झना नू होरमर गही उतारा बरना चाही मला। तो चले निम्है मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम अक्कुन अब गुचा मुन्द एरदत संगी बगरो। एंग्है अड्डन मेनक उतारा चिके अगर मायत मेन्ता होले। उषा उराँव गही डॉक्टर नारायण भगत हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो इदी एरा मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, इदी एरा इसन। ये कंफ्यूजन ईरकन एन दू तीन गो आलर गही बरचा से, अदी चलते भी निमन निकानम और उतारा नना बालकन है मला। इदी मनो कालो नम्है नेखय तो डॉक्टर नारायण भगतस गही कुन्दुरना हिकी संगी बगरो है मला। ई C number नम्है मनो कालो, C 16 अक्टूबर 1959, ये नेखय हन्नी कुन्दुरना हिकी तो डॉक्टर नारायण भगतस गही मनो कालो इदी गही मानिम उतारा, जे कि आस गही जिला एसकन रई तो गुमला जिला रई, भलदम चट्टी पद्दा रई है मला। चले एंग्है सड्डन कम से कम मेना की उतारा ननके संगी बगरो, इन्ना एकासे एडजस्ट ननके लेहो के नीम। कुँड़ुख़र पंचोरन एन्देर बानर, कुँड़ुख़र पंचोरन एन्देर बानर, पड़हा, खोड़हा, भुइँहरी, महतो। चले एंग्है सड्डन मेना की कमेंट नना, कुँड़ुख़र पंचोरन एन्देर बानर, पड़हा, खोड़हा, भुइँहरी, महतो। ऑप्शन मेना लेवा, पड़हा, खोड़हा, भुइँहरी, महतो। चले, अके दो निम्है एरालदन जमुर की मानिम उतारा बरआ लगी, लाखे मल एथरआ लगी, है मला। पहें फिर भी एंग्है सड्डन मेना की नीम, मतलब कत्था गही उतारा चिआ हेलरकदर अके दो संगी बगरो मानिम। तो कुँड़ुख़र पंचोरन एन्देर बानर, तो पड़हा बानर। जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। ऑप्शन रहचा पड़हा, खोड़हा, भुइँहरी, महतो। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो पड़हा। जे कि निम जमुर संगी बगर गही मानिम उतारा बरचकी रहचा है मला। अंकित ए। तो अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 15 नंबर एरदत नाम गुचा, झारखंड गही एका जिला नू हिजला जतरा लग्गी? हिजला जतरा लग्गी। झारखंड गही एका जिला नू हिजला जतरा लग्गी? ऑप्शन रई राँची, लोहरदगा, गुमला, दुमका। सरना बॉय, आप डेली इस टाइम में नहीं आते हैं का? 7 बजे डेली क्लास नन्तादन, पहें एंग्है एंड़ दिन क्लास मल मंजा, एंड़ उल्ला दू दिन क्लास मल मंजा, अदी चलते क्षमा बअदन। अब इदी ती एन डेली डेली क्लास ओन्द्रओन एन है मला, इदे बजे 7 बजे क्लास ओन्द्रओन, 7 से 8, 8:30 बजे तक मनो कालो नम्है। और पैरी खमा भी 5 से 6 बजे तक क्लास ओन्द्रओन है मला। झारखंड गही एका जिला नू हिजला जतरा लग्गी? ऑप्शन रई राँची, लोहरदगा, गुमला, दुमका। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, 15 नंबर गही उतारा ननके। झारखंड गही एका जिला नू हिजला जतरा लग्गी? राँची, लोहरदगा, गुमला, दुमका। सरना बॉय, हाँ सर। हाँ, इया मतलब पुदबिरी खमा 7 से 8, 8:30 बजे तक नम्है क्लास चलरओ और पैरी खमा 5 से 6 बजे तक क्लास चलरओ है मला। तो झारखंड गही एका जिला नू हिजला जतरा लग्गी, तो इदी मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, दुमका नू लग्गी है मला, दुमका नू, जेक निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लग्गी है मला। अच्छा, ने ने केरकादर दुमका जतरा अबड़र यस नू कमेंट ना तो ओंगोन, और ने ने मल केरकादर अबड़र नो नू कमेंट ना। ने ने केरकादर अबड़र यस नू कमेंट ना, और ने ने मल केरकादर अबड़र नो नू कमेंट ना तो, ने ने दुमका जतरा एरका लोचकादर। नो नो बरआ हेलरकी एरलदन, नेकी ओन्टा अब इसन भंजना गुट्ठी मल्ला नेका, है मला, ने केरकादर अबड़र दिम बाके। मतलब झूठोल भंजकन के हाँ सर एन केरकादम। तो झूठ बाचके करे में एन्दरा फायदा थोड़े रई। सही तेंग होले एन अख़ोन कि हाँ मल केरका रअनर। चले, ओन्टा केरकी रई अनंत खाखा केरकी रई एरलदन एन। अच्छा, और एरा ने हुरमा केरकादर, अके, इया भी, चले, ने हुरमा केरकादर तो कोई बात मा, अबरी होरमर नौकरी चाकरी होआ चाँड़े चाँड़े और अबरी ढिबा पैसा कमारो, ढिबा कबड़ी बरआ हरो मला होले कालतारो, है मला। तो चाँड़े बाड़े बढ़िया से टूड़ा बचआ के नमा गे, और उसके बाद काना रई ओंखवा कुद्दा काना रई दुमका जतरा। नहीं सर, चले कोई दिक्कत मल्ला, एन्दरा मिस भी नन्ना चाहिए है मला, एकदम हुरमी दिम ख़क्खरते कालो होले गा दव मल मनो, अदिन एन्दरा मेन्दरा नू ख़क्खना भी मनी। अन्नेम गुचा नाम एरदत, उषा नो बअर की 16 नंबर एरदत, माली लियोनस तिर्कीस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा? कमेंट नना की तेंगा 11 नंबर। अरे बाप रे, 16 नंबर, इसन 11 नंबर चीज करे सर। चले, माली लियोनस तिर्कीस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा? कमेंट नना की तेंगा नीम। जॉबलेस वाला सीजीएल की क्लास मना लगी का? हाँ, अदिन बआ ओंगदत नाम। माली लियोनस तिर्कीस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा? ऑप्शन रई जनवरी 1960, 5 मार्च 1933, 19 सितंबर 1962। का एकदा भी मा। तो अकय दव निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा भी बरआ लगी एरा हेलरकदन एन। 16 मार्च हूँ बरआ हेलरकी रई, ओ मा 16, 5 मार्च 1933। अकय दव, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, 5 मार्च 1933 मना लगी है मला। अन्नेम नाम गुचा एरदत अब 17 नंबर एरदत, नाम एरदत संगी बगरो 17 नंबर, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बअनर। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर संगी बगरो एन्देर बानर? चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर, चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। चले जमुर कमेंट ननके संगी बगरो, एन्ने सेब्बा सेब्बन मेन्तन कम से कम जमुर कमेंट नना। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर, चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। C बरआ लगी एरालदन और D हूँ बरआ लगी। जॉबलेस रअदस आस एंगा लग्गा हेलरकी रई का कुँड़ुख़ बुझुरदस। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर, चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। तो 17 गही नम्है मानिम उतारा मनो संगी बगरो, इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो एन्दरा, तो इदिग मानिम उतारा मनो कालो नम्है C, Dhumkudiya, जेकि नम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, इदिग मानिम उतारा मनो कालो C, Dhumkudiya. अन्नेम 18 नंबर नाम एदत संगी बगरो, 18 नंबर, सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई एंड़, मून्द, नाख़, पंचे। कमेंट नना की तेंगा, सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। लाइफ इन आस बलदस चाला टोंका, चाला टोंका मल मनो कालो, C मनो कालो धुमकुड़िया, है मला। एंड़ बरन गही भी बरआ लगी एरा हेलरकदन एन, 18 गही C। नाख़ बरन गही भी बरआ लगी। सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। एंड़, मून्द, नाख़, नाख़, पंचे। चले, एंड़ बरन गही मनी संगी बगरो, और एंड़ बरन गही एन्दरा एन्दरा मनी, अदिन नीकिम कमेंट नना की तेंगके संगी बगरो, सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी, तो एंड़ बरन गही, और एंड़ बरन गही एकदा एकदा मनी कमेंट नना की तेंगा। 18 गही एंड़। चले, एंड़ बरन गही मनी पहें, इद एकदा एकदा मनी अदिन कमेंट नना चाहा, ताकि जोक संगी बगर भी अख़ोर कालोर कि एकदा एकदा मनी से। नाख़ हूँ बरआ लगी एरालदन, तो आ कंफ्यूज अक्कुन मनो कालो। हाँ, अमर उराँवस गही एरालदन एन सन्नी सरा, दिघा सरा। प्रमोद उराँवस गही भी सन्नी सरा, दिघा सरा। सुषमा टोप्पो भी सन्नी सरा, दिघा सरा। तो अब एन अक्कन केरकन का संगी बगर होरमर अक्खर केरा होते का सरह तोड़ यानी स्वर वर्ण एवंदा बरन गही मनी, एंड़ बरन गही मनी, यानी दो प्रकार गही मनी। एन्देर एन्देर मनी, सन्नी सरा और दिघा सरा, है मला। अन्नेम नाम एरदत गुचा 19 नंबर एरदत संगी बगरो, 19 नंबर नाम एरदत, कुँड़ुख़ नू बकपुन गही ए गोटंग कया मनी। कुँड़ुख़ नू बकपुन गही ए गोटंग कया मनी। ओन्द, एंड़, पंचे, अख। तो कुँड़ुख़ नू बकपुन गही ए गोटंग कया मनी, अदिन तो कमेंट नना दिम संगी बगरो, पहें एकदा एकदा मनी, अदिन भी कमेंट ननके चिके, है मला। उषा उराँव सन्नी अरा दिघा बआ लगी मानिम, एंगा लगी उषा उराँव गही तनी सुना खोखा खोखा उतारा बरआ लगी, है मला। 19 गही एरदत ना, एरदत कुँड़ुख़ नू बकपुन गही ए गोटंग कया मनी, ओन्द, एंड़, पंचे, अख। और एवंदा गोटा मनी और एकदा एकदा मनी अदिन भी कमेंट ननके चिके संगी बगरो, ताकि जोक संगी बगर अख़ोर कालोर। सन्नी सरा और दिघा सरा। हाँ, अधिक तो मानिम उतारा मनो अधिक दिम। चले, अब 19 नंबर गही एन तेंगना चिदन संगी बगरो। नीम भी कमेंट बरआ लगी एरालदन साधु बादो। सौकेट नू मखा अकला साधु बादो बस तो। कुँड़ुख़ नू बकपुन गही ए गोटंग कया मनी, तो बकपुन यानी वाक्य। वाक्य गही एवंदा गोटंग कया मनी, तो दू गो मनी संगी बगरो, एंड़ गोटंग मनी, साधु और बाधु। है मला, साधु और बाधु। इदिग मानिम उतारा B मनो कालो, एवंदा गोटंग कया मनी, तो एंड़ गोटंग कया मनी, साधु और बाधु। जेक निम्है बरआ लगी एरालदन सुषमा गे बरआ लगी। तो मानिम उतारा, अन्नेम 20 नंबर एरदत संगी बगरो, 20वाँ नंबर एरदत। साधु अरा बाधु मानिम उतारा मनो कालो। अन्नेम 20वाँ नंबर एरदत, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी तेंगा। बरन गही मनी ओन्द, मून्द, नाख़, पंचे। ओन्द, मून्द, नाख़, पंचे। और इदी गही डाँड़ा, मतलब एकदा एकदा मनी संगी बगरो अदिन भी कमेंट ननके, है मला। जूली कुमारी, साधु और बादू मानिम। तो और एकदा एकदा मनी संगी बगरो अदिन भी कमेंट ननके चिके, है मला। सुषमा बरआ लगी मेत, मुक और आलो। चले, जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। और लाइव इन एरालदन आस गही पंचे बरआ लगी। लग्गा लगी एंगा पुना पुना रअदस आस। तो कुँड़ुख़ नू बकपुन, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी संगी बगरो, तो ईद मनी मुन्द बरन गही तीन गो मनी, है मला, एवंदा बरन गही मनी तीन गो मनी, और एन्दरा एन्दरा मनी, तो मेत मेद, मुक मेद, आलो मेद, जे कि नीम एरालदन जमो संगी बगर गही मानिम के दव। बी मेत मेद, मुक्का मेद, आलो मेद। लिटिल आयुष मानिम उतारा नंजस। अकय दव दीघा कमेंट नंजकस एकदम। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो मुन्द बरन गही मनी और मेत मेद, मुक मेद, आलो मेद। अन्नेम नाम एरदत संगी बगरो 22 नंबर, गुनखी एवंदा बरन गही मनी तेंगा। गुनखी एवंदा बरन गही मनी। ऑप्शन नू रई ना, पंचे, सोय, सय। उषा हूँ मुक मेद, मेत मेद, आलो मेद बआ लगी। अकय दव मानिम उतारा रई अदी गही। तो इदी उतारा कमेंट ननके नीम। कुँड़ुख़ गुनखी एवंदा बरन गही मनी अदिन तेंगना रहचा। तो अकय दव जमो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी एरालदन एन, गुनखी एवंदा बरन गही मनी, तो ईद नाक बरन गही मनी संगी बगरो, चार प्रकार गही मनी, है मला। चार प्रकार गही मनी, जे कि मानिम उतारा निम्है बरआ लगी। अन्नेम एरदत संगी बगरो मुन्दा गुचा एरदत नाम। एरा संगी बगरो इसन भी मायत रआ लगी होते निमा गे एन एरा हेलरकदन एन। तो नीम एंग्है सड्डन मेना की इसन उतारा नन्ना गही चिहुट ननके संगी बगरो, सड्डा मेनर की 22 नंबर नू एरा इसन नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। ऑप्शन रई नाक, पंचे, सोय, सय। तो नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। नाक, पंचे, सोय, सय। नाक, पंचे, सोय, सय। इदी गही उतारा कमेंट ननके, नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। नाक, पंचे, सोय, सय। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट ननके। जॉबलेस मुरुख गोसारस केरकादस अन्ने उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन, कभी 8 तो कभी 5 तो कभी 7। कोई बात मा, केरमे केरमे बनो कालो, हैबिट मनो कालो दव उतारा चिआ गे। नन्ना गुनखी चले। अमर उराँवस की 22 की बरआ लगी एरा हेलरकदन एन नाक। नन्ना गुनखी गही एवंदा डाँड़ा मनी काली तो नाक, पंचे, सोय, सय। प्रदीप उराँवस की मुक मेद, मेत मेद, आलो मेद। मानिम उतारा रई अदी गही। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो नाक मनो कालो चार प्रकार गही। नन्ना गुनखी यानी क्रिया विशेषण। अन्नेम नाम गुचा एरदत 23 नंबर एरदत संगी बगरो 23 नंबर, कुँड़ुख़ नू परिया ए गोटंग मनी तेंगा। कुँड़ुख़ नू परिया ए गोटंग मनी। इदिन कमेंट नना संगी बगरो, कुँड़ुख़ नू परिया ए गोटंग मनी। ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, नाक। तो कुँड़ुख़ नू परिया ए गोटंग मनी अदिन कमेंट नना की तेंगा। कुँड़ुख़ नू परिया ए गोटंग मनी। ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, नाक। तो अकय दव संगी बगरो कुँड़ुख़ नू परिया मुन्द बरन गही मनी, एवंदा बरन गही मनी, मुन्द बरन गही, यानी तीन प्रकार गही मनी संगी बगरो। परिया एवंदा प्रकार गही मनी, तो तीन प्रकार गही। इदा इसन कमेंट नू बरचा रअदन सुषमा गही, राना परिया, केरका परिया, बरना परिया, है मला। चले नीम अक्कुन इदिन कमेंट नना की तेंगके, एन 2024 नू नौकरी ननोन, एन 2024 नू नौकरी ननोन, ईद एका परिया नू चइल कालो, अदिन कमेंट नना की तेंगा। एन 2024 नू नौकरी ननोन, एका परिया नू चइल कालो, अदिन कमेंट नना की तेंगा तो। राना परिया, बरना परिया, केरका परिया। अच्छा, बरना परिया जमुन की बरआ लगी एरालदन। 2050 नू ई राजी, ख़ेख़ेल राजी, रोबोटिक मनो कालो, है ना, रोबोट वाला मनो कालो। 2050 नू आलर ती बग्गे रोबोट एथरआ हेलरो। ईद एका परिया मनो कालो, 50 नू आलर ती बग्गे रोबोट एथरआ हेलरो। ईद एका परिया नू चइल कालो, अदिन हूँ कमेंट नना की तेंगके। 2050 नू आलर ती बग्गे रोबोट एथरआ हेलरो। जो बोलेस केरका परिया बअर हेलरकदस, तो केरका परिया ईद मल मनो, ईद हूँ बरना परिया दिम मनो कालो, एकासे। मानी कत्था का सर, तो मानी कत्था दिम भी इदिन नाम बआ ओंगदत है, मतलब 2050 तक के काला काला गे एन्देर मनो रोबोटिक दुनिया चइल बरओ, एकासे नम्है दुनिया एकासे विकसित मना लगी, मतलब अदी करे एरर की पता चलरआ लगी अक्कुनुम का रोबोटिक कत्था मनो कालो। अक्कुन बहुत सारा भयानक भयानक ऐप्स भी उरखकी रई नीम एरोर, AI ओन्टा ऐप्स उरखकी रई, अइय्या मला कालर की नीन अगर बे मा कि जैसे नाम बओत कि एंगा गे एप्लीकेशन टूड़ा चिआ, जैसे एंगा गे स्कूल ते छुट्टी नेना रई 5 दिन की, तो एप्लीकेशन टूड़ा चिआ, एन्ने अइय्या हिंदी करेटा, यानी सर्च ननोर मा कि एंगा एप्लीकेशन टूड़ना चिअना रई 5 दिन की छुट्टी नेते हुए, तो आद आलर जिसन आ एप्लीकेशन हने आवेदन पत्र टूड़र की निंगा चिचिओ। अन्ने अक्कुन मना हेलरकी रई नलख। या तो नीन अदी गुसन आइडिया भी ने मला कि एंगा चार रूम गे एड़पा कमना रई तो एकासे कमओन, कमआ चिआ, तो आद कमअर की एदो चो अदी छपा। हाँ, अलमोन कुजूरस बालस कि मानी कत्था की एन भी मेंजका रअदन। तो हाँ, ईद मानी कत्था दिम हकी और मुरुख धरी ई रोबोटिक विज्ञान आलर एकदम हनी नन्ना परदआ हेलरकनर इदिन है मला रोबोटिक सिस्टम। एसकान एसकान तकुन होटल गुट्ठी नू ढेर बग्गे रोबोट नलख नन्ना हूँ ओरे नंजिच्चा है मला। असन। तो दुनिया नू एन्देर मना लगी, एन्देर मा मना लगी, अदी करे नमा गे अपडेट रअना संगी बगरो। अन्नेम नाम गुचा एरदत, मुन्दा एरदत इन्ना। लास्ट नू नाम अक्कुन मुंजा की कछनखरओत एकटी। हाँ, सुषमा टोप्पो बआ लगी ईद गा गूगल भी ननी, लेकिन गूगल ननी, लेकिन गूगल आ बग्गे एन्ने नलख मा ननी, मतलब मा, आद आलर जैसन निंग्है गने कत्था कछनखरओ, जैसे कि ने अक्कुन पूरा आलर जैसन, मतलब आद आलर गही माइंडन पढ़ो ले हो अन्ने आद हनी कछनखरओ है मला। नीन अदी गने कछनखरे मला ऐसा लगो कि पूरा आलर गने कछनखरआ लगदन, अन्ने बेसे आ नी कमचर चिच्चकनर। मतलब आलर गही इमोशनलन भी आद, मतलब समझरओ, बुझरओ, एन्ने, मतलब आद तंग्है दिमाग यूज ननर की। अन्ने नंजर चिच्चकनर। ईद गूगल रई, लेकिन ईद ओतना मल्ला, लेकिन अबड़ाद रई मा बड़ी खतरनाक ऐप्स रई, अबड़ाद उरखकी रई अबड़ाद। एरोर लेगा, एरक लगी कि मतलब आलर गही नलख दिम खतम मनो कालो। हाँ, अन्नू टोप्पो बअर की कि जापान नू रोबोट करे नलख मना हेलरकी। हाँ, जापान, अमेरिका, चीन, इबड़न एन्देर मना लगी, रोबोट करे नलख मना लगी। चल, 24 नंबर एरदत नाम, केरका परिया एवंदा बरन गही मनी, केरका परिया एवंदा बरन गही मनी, अदिन कमेंट नना की तेंगके, अख, नय, दोय, नाख। तो केरका परिया एवंदा बरन गही मनी संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगना रई। केरका परिया एवंदा बरन गही मनी संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगना रई, अख, नय, दोय, नाख। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, चौथा मनो कालो, एवंदा बरन गही मनी, नाख बरन गही मनी, यानी चार प्रकार गही मनी है मला, चार प्रकार गही मनी संगी बगरो। नाख, जमुर गही नाख बरआ हेलरकी रई, अकय दव, एका बारिम निमन एरा के खुसमारका लग्गी, काहे कि जितना भी नीम लाइव बरदर मला, होरमर बचऊ वाला रात रअदर है मला, से ले एंगा गे अकय दव लग्गी। एंगा भी मतलब गहरी निम्है मानिम उतारा बरई मा होले तब, जैसे अक्कुन मलदव उतारा बरओ पाके लेन्ने सेब्बा सेब्बन गोसा लग्गो कालो पाकेन कि बग्गे तेंगना नू, ई बग्गे वीडियो अपलोड नंजका नू नीम मल एरोर, मल टूड़ोर बचओर और इन्ने के मलदव उतारा चिओर ले तो जैसे अक्कुन नाम एरा ओंगा लगदत कि जॉबलेस खूब धरी लगबचका रअदत तुक्का एकदम। अन्नेम 25 नंबर नाम गुचा एरदत, 25 नंबर नाम एरदत गुचा, अड़खा बाना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, मंडी ओन्ना, धिरा बाना, कचकच नन्ना और लूर बुद्धि मन्ना। 25 नंबर नाम एरदत, अड़खा बाना बई तुरा गही माने तेंगा, मंडी ओन्ना, धिरा बाना, कचकच नन्ना, लूर बुद्धि मन्ना। अड़खा बाना बई तुरा गही माने एन्देर मनो कालो संगी बगरो, इदिन कमेंट नक तेंगा। सुषमा टोप्पो बआ लगी कि मंडी ओन्ना। तो अड़खा बाना बई तुरा गही माने एन्देर मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। मंडी ओन्ना बाना है मला, मंडी ओन्ना बाना, यशोदा गही भी मानिम उतारा बरआ लगी, मंडी ओन्ना बाना बरओ कालो, ए मानिम उतारा मनो कालो है मला, मंडी ओन्ना बाना। अन्नेम नाम एरदत गुचा संगी बगरो, 26 नंबर एरदत नाम गुचा, 26 नंबर नाम एरदत। कुँड़ुख़ अखड़ा नू, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, अड़खा मोचनर, डंडी पाड़नर अरा नलनर बेचनर का सेंदरा बेचनर, झरा बाकनर। तो कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, कमेंट नक तेंगा। कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर। तो इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, एन्देर नन्नर, डंडी पाड़नर अरा नलनर तोकनर बेचनर है मला। पीड़ित कुमारी गही भी मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम एरदत 27 नंबर संगी बगरो, 27 नंबर एरदत, खद्दी नू एका पूंपन मेझरनर, खद्दी नू एका पूंपन मेझरनर। ऑप्शन रई, मदगी पूंप, नौर पूंप, कोरंजो पूंप, गेंदा पूंप। 27 नंबर गही उतारा कमेंट ननके। नलना तोकनर मानिम उतारा बरआ लगी। खद्दी नू एका पूंपन मेझरनर, मदगी पूंपन, नौर पूंप, कोरंजो पूंप, गेंदा पूंप। खद्दी नू एका पूंपन मेझरनर, मदगी पूंप, नौर पूंप, कोरंजो पूंप, गेंदा पूंप। तो इदिक नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, तो एका पूंपन मेझरनर, तो इदिक मानिम उतारा B मनो कालो, नौर पूंप, जेक निम्है, हाँ, नौर। मानिम उतारा मनो कालो है मला। अन्नेम नाम गुचा एरदत 28 नंबर, एका घाली बिसु सेंदरा कानर। एका घाली बिसु सेंदरा कानर संगी बगरो, अदिन कमेंट नक तेंगके, एका घाली बिसु सेंदरा कानर, चेंप घाली, रोपा घाली, जेठे बिड़ना घाली, करम बेड़ा। जेठ बिड़ना घाली। तो इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो है मला, एका घड़ी तो जेठ बिड़ना घाली मनो कालो संगी बगरो, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला, एका घाली कानर तो जेठ बिड़ना घाली कानर है मला। 28 गही C मानिम उतारा मनो कालो। अन्नेम एरदत, कुटगा ओसगा उल्ला उल्ला काली, एन्दरा तली? कुट्टका ओसगा उल्ला उल्ला काली, एन्दरा तली? केड़ा, ततखा, उसंगी, कूब। 29 नंबर गही एन्दरा मनो कालो? कुट्टका ओसगा उल्ला उल्ला काली। तो इदी गही मानिम उतारा नम्है एन्दरा मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, उसांगी, है मला। जेकि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 30 नंबर इन्ना ता और लास्ट मेन्ता रई एरालदन एन। गोट पिंजका बेद्दा, एकदा मनो कालो गोट पिंजका, जतरा, सोना, रूप, लूर। गोट पिंजका बेद्दनर संगी बगारो। सैलेटी कुँड़ुख़ बॉयज। गोट पिंजका बेद्दा, जतरा, सोना, रूप, लूर। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो अदिन कमेंट नन्ना रई। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो A संगी बगारो, जतरा, जेकि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा। और इन्ना मुंजरा केरा संगी बगारो, है मला, इन्ना ता मेन्ता मुंजरा केरा। और पैरी नाम एरोत संगी बगारो, पैरी ता नम्है क्लास 5 AM ती 6 AM तक मनो, है मला। तो पैरी ता क्लास नू बरके और नेका आगे मेंदरा अम कत्था बअना संगी बगारो होले कमेंट नना। और नेका आगे मेंदरा अम कत्था बअना होले कमेंट नना। मखले कत्था मल्ला कछनखरना होले अन्ती दव उल्ला। अरे दव उल्ला बअदन, दव माख़ा, माख़ा मना लगी, है मला। अन्नु टोप्पो JSSC CGL complete नन्ताचा। बांग्लादेश ती, बाप रे। बांग्लादेश ती भी वीडियो एरा हेलरकनर अबड़ारिन धइन बअदन ढेर बग्गे। और नम्है सिलेबस रई अदिन चाड़े चाड़े मुंजा हेलरकदन संगी बगारो, और सिलेबस और तो जामो ते मिक्सिंग मेन्ता ओन्द्रा हेलरकदन, है मला। जा बग्गे एंग्है चिहुट रई आ बग्गे नना हेलरकदन। तो 5 ते 6 बजे तक नाम फिर एक बार लाइव बरओत संगी बगारो। दव माख़ा, सुषमा कुमार, धन्यवाद सर, दव मेन्ता। धइन बअदन। तो जामो संगी बगारिन धइन बअदन, है मला। ढेरे गेच्छा गेच्छा ते नीम मेहनत नन्दर और एरदर वीडियो, निम्हा चड्डे एन भी मेहनत ननोन। अन्नु टोप्पो thank you sir बआ लगी, धइन बअदन एन, मुंजर नन्दन। तो निमा गे एन्नेम लाइव बरना रई, डेली 7 से 8, 8:30 बजे तक क्लास मनो। जगराम धइन सर और पैरी खवा 5 से 6 बजे तक भी लाइव क्लास मनो, है मला। ये बरके दव माख़ा। फेक बांग्ला, फेक जैसी बात रई, एंगा भी डाउट लग्गे, है मला। पहें नमा गे फसियर कत्था मल्ला बअना, फसियर कत्था बअर की नाम एन्देर ननोत। अब मजाक नन्दर होले मजाक सर एन्ने हूँ बअना चिअना रई, है मला। तो हँसी ठट्ठा नन्दर होले इय्या तो भी हँसी ठट्ठा नन्ना मल्ला टेंशन। लेकिन बात मा अगर नेका गे झूठ बाचका तेम नेका गे खुश बरी, नीकिम खुश मरना त झूठ बाच, एको टेंशन मल्ला। सुकुल दव माख़ा, सुषमा टोप्पो दव माख़ा। और अगर नम्है नीकिम भी जोक जोक कुँड़ुख़र कुँड़ुख़ गही तैयारी नना संगी बगारो होले अबड़र गुसन भी, अलमोन कुजूर दव माख़ा अबड़र गुसन भी, हाँ सर 5 बजे, हाँ पैरी खवा 5 बजे नन्दन, तो अबड़र गुसन भी नीम शेयर नना चिआ, है मला, मुरुख धरी शेयर नना। नीम, निम्है संगी बगर गुसन भी, काहे कि ने कुँड़ुख़र रअनर अबड़र भी नागपुरिया होआ हेलरनर और नागपुरिया बचआ हेलरनर, कुँड़ुख़ मल टूड़ना बचना मनी बअर की। तो कम से कम नीम शेयर ननोर तब मला अख़ोर। दव माख़ा, दव माख़ा कुँड़ुख़रो। ठीक अन्ती जमो संगी बगारिन दव माखा, फिर नाम पैरी कमा मोंजरा मनोत संगी बगारो, और ओंगोन जोहार।